Sonotek Cassettes. ए भाई, तू हमें न्यू बता, तू तिहाई का हिस्सा लेके ही रहवेगा कर्जा मार के? और के छोड़ दूं हराम के बीज? के कह्या? सिर फोड़ देगा। अरे तो हराम के बच्चे, न्यू बता, जब तू तिहाई का हिस्सा लेगा तो तिहाई का कर्जा के तेरा फूफा देगा कर्जा मार के? अच्छा, जमीन गिरवी रखी तन्ने, कर्जा लिया तन्ने, तो कर्जा भी तू ही देगा। और के मैं देऊं नास खेत? हैं, के कह्या, मैं नास खेत हूँ? अरे नास खेत मैं ना हूँ, नास खेत तो तू है। पैदा होते ही माँ को खा गया, अब मेरे पीछे पड़ गया हाथ धो के। देख भाई, बड़ा है तू, तेरे पैदा होने में तो बाप मर गया, मैं 5 साल बाद पैदा हुआ, मेरे होने में माँ मर गई, तो हिसाब तो बराबर रहा। हैं, के कह्या, ठीक नी कह्या? ओए, मेरी बात सुन ले, जो तिहाई का कर्जा नी तारेगा ना, तो घर में तै एक ईंट नी दूं तुझे। क्यों ना देगा हिस्सा, मेरा भी हक है, अकेला खाने की सोच रहा। अरे ओ कलेक्टर, तेरे ब्याह में गिरवी धरी सारी जमीन। मन्ने के तेरे से? अरे ओ हरामजादे, जब तो तू इतने बड़े बड़े वादे करे था, अक तू एक बार मेरा ब्याह करवा दे, मैं मेहनत करूंगा, नौकरी करूंगा, तेरी जो जमीन गिरवी धरी उसे छुड़ा दूंगा। भूल गया? अरे, ब्याह हुए पीछे तो पता ना मैं किक्के भूल गया, इतनी छोटी सी बात याद रखता। अरे ओ कुत्ते, कुछ शर्म कर ले कर्जा मार के। म्हारे खानदान में आज तक किसी ने शर्म नहीं करी, म्हारी माँ ने शर्म नहीं करी, तो मैं क्यों करूं? म्हारे खानदान में एक ते एक बड़ा नंग हुआ। तुझे पता म्हारा बाप कितना बड़ा नंग था? उसका पूरे इलाके में रुक्का था। मैं उसी की औलाद हूँ असली वाली, तो मैं क्यों शर्म कर लूं? अरे ओए, मैं भी उसी की औलाद हूँ। साले नंगा करके मारूंगा, अर ना ढंग में हो ले। ओए, मारने पीटने की बात ना करिए, ना डंडा सरका दूंगा। हैं, के कह्या, डंडा सरकावेगा? अरे ओ कुत्ते की औलाद, डंडा मैं भी सरका दूंगा तेरा कर्जा मार के। बाहर को चल, देखे कौन किसी कांचली खेंचे। के कह्या, दोनों मिलके नाचे? अरे नाचे कूदेंगे तो बाद में, पहले मेरे पांव दबा। अच्छा, फिर तू भी दबा। आजा। अरे सतबीजड़े, ना म्हारे सुसरे, के बात होगी? कैसा होकणी सी चढ़ रही तुझे कर्जा मार के? ये तो ऐसा कर रहा था जैसे इसके बालक होते हो। अरे हराम के पिल्लो, मैं लुगाई ना, मेरा बालक ना होते ना, मैं पित्ता छुआई नहीं। रे सुन तो सही, मुंह लगा के। हैं, के कह्या, तेरी बात सुनूं? ए बा सतरंगी, जो तू कहता हो तो इसकी हकड़े की बात सुनूं, के कहे यू कर्जा मार के? हाँ भाई, सुनने में क्या बुराई है? और यो साला गलत बोला ना, यही मारूंगा थूक चाट के। ऐसी खबर ले, थारी आंख पट्टी की पट्टी रह जाएगी। हैं, के कह्या, मेरी नाड़ कट जागी? गधे की औलाद, हमें मारना सोच रहा कर्जा मार के। अरे मेरी बात तो सुन, मुंह लगा के। चल खोल अपनी चोंच, के कहवे? भीखा मल मर गया रेल के तले आके। हैं, के कह्या, बात सुन लो ध्यान लगा के, अरे बोल ले भी कुछ कर्जा मार के। अरे हमारे खसम, भीखा मल मर गया जिसका हमारे पे कर्जा है। हैं, के कह्या, भिक्कमल मर गया? अरे तन्ने भिक्कमल देख्या मरा हुआ कर्जा मार के? अरे मन्ने तै तो आराम है, उसे फुकवा के, उसका दाग लगवा के। अरे ठीक हुआ, कटी साले की रांद, म्हारी धरती गिरवी धरा था, अब नरक में जाके सबकी धरती गिरवी धरियो कर्जा मार के। अरे इतनी बढ़िया खबर ले आ, एक काम कर, मिठा मंगवा ले खाने की निया। हैं? के कह्या, मुंह मिठा करवा दे? अरे तू म्हारा फूफा लगे है, कुत्ते का गू खा ले जाके। अरे तू खा ले मुंह लगा के। हैं? के कह्या, मंगवा लूं प्लेट भरवा के? अरे तू मेरी गैल चल, ताजा ताजा खा लिए कर्जा मार के। अरे तुम लड़ो मत, यो तो अच्छा हुआ वो मर गया और म्हारा कर्जा भी मर गया, हमें तो इस बात पर खुश होना चाहिए। कैसे भाई? सुन। चलो। बड़ा कूद रहा, मैंने के करिया? घर को चल। चुप के खड़ी रह, ना साले के थप्पड़ मारूं, दिन में तारे दिखा दूंगा। बात का पता नहीं और बोल फालतू थूक चाट के। तू मेरा मारेगा? चला जा और खागा। चल। मारा गया थप्पड़ है। चल तो रहा हूँ, क्यों पर रही थूक चाट के? चल सीधा होके, नहीं और पिटेगा। चिंगारी, तू कैसे इलेक्शन से हारे बैठी? तू चिंता मत कर, तेरी बेइज्जती का बदला मैं अपने बाप तै लेकर रहूंगा। चल, तेरे बनाता गोबर खाना भी, परे को मर जा। गोबर? तू गोबर की बात कर रही? मैं तो तजे खा जाऊं बुड़को बुड़को। रहने दे ज्यादा फोरे मारने को, देख लिया मन्ने तू कितना बड़ा फन्ने खां है। चलती तो है नहीं तेरे घर में। अब तू देखती जा, घर में उई होएगा जो मैं कहूंगा। वैसे मान रही मुझे, मन्ने भी बाखड़ी माँ का दूध पी रखा। ऐसा है, ज्यादा बकबक करने की तो जरूरत है नहीं। पहले अपने घर वालों का राह बांध, जिब मेरे तै बात करिए, समझ गया? ले, पकड़ इसे। रहा तो उनको भी जगह में एक उड़िया ते बांधूंगा अब। अच्छा, यहाँ पड़ा। रामी, खड़ा हो, मुझे तुझसे कुछ बात करनी है। हरामी बता रहा, तेरा बाप है यू। बाप लगे यू तेरा, मेरा लगे यू सुसरा। जो ये मेरा बाप होता तो मेरे ब्याह की नहीं सोचता। यहाँ पड़ा टांग पे टांग धरे। ए, के कह्या, यहाँ क्यों पड़ा? ओए, अपनी बहू धोरा पड़ा, तुझे कोई दिक्कत? दिक्कत ये है, तू तो अपनी लुगाई के धोरे जाके पड़ जा, हम किसके धोरे जाके पड़े? अरे तो मान रहे तेरी शादी को, तू क्यों फन रहा है? हैं? मान गया ये बेहा मेरे ब्याह को? मका समझा ले इस अपने लोंडे को, के ओली सोली बक रहा, जो मुझे गुस्सा आ गया ना, इसका भी बैठा दूंगा बन्नो सी। तू रोकेगा? तेरी कुट्टी सी काट दूंगा। साले मैं तेरा बाप हूँ बाप, जानू तुझे कितना बड़ा विलन सै तू। करे इसे चुप, या ठाऊं इसकी छान सी। जब तेरा बाप तेरी शादी को राजी है, तो तू क्यों इतना उफन रहा है? यू मान गया। ये तो मानना पड़ा, तू बिगाड़ रहा बात को। इसका मुंह फूट रहा, कहता क्यों ना मेरे ब्याह करवाना चाह रहा। ए, के कह्या, बहू साझे में ल्याणी चाह रहा? ना, मैं तो तैयार हूँ, अपनी माँ तै बूझ ले। तेरा पेट ना भरा जो मेरे वाले के पीछे पड़ रहा। अच्छा, अब इस बात को ज्यादा मत ना बढ़ाओ। जा शेखर, ऐसे कर, तू उस छोरी को लिया और उसके बाप को कह आ, हम आप बात कर लेंगे। कल चिंगारी का बाप आ लेगा, दोनों कर लियो बात। तू भेज तो सही। और दिखे समझा कर आगे से कुछ ऊक चूक ना बोल दे मेरे बारे में, नहीं तो जानो तम मुझे। अब कहाँ चल दिया तू? अब जल्दी से इसका ब्याह करवा दो, जब भी सुधर सके है यू। हैं? के कह्या, कुछ उल्टा सुद्धा कर सके है यू? उरा मरे तो मरण दे सुसरे को, मेरा ब्याह तो हो ही लिया, जिसके उड़क उठेगी अपने आप फिरेगा हाथ पांव जोड़ता। जल्दी मान गया तेरा बाप शादी को। मानता क्यों ना, घर में नहीं रहना उसे, मेरा राज चलेगा अब घर में। एक बार तू मुझे अपने घर ले चल। अच्छा। तब देख कैसे नचाऊंगी सबको अपनी उंगलियों पे। चिंगारी नाम है मेरा, चिंगारी। मुझे भी नचावेगी? हाँ, जो तू मेरे कहे में रहा तो ठीक है, अगर तन्ने तनक सी भी गड़बड़ करी ना, तो तेरा वो हाल करूंगी, तुझे कहीं का नहीं छोड़ने की। मैं तो वैसे ही तेरे जाल में फंसा पड़ा हूँ, मैं कहाँ जा रहा हूँ? बस ऐसे ही फंसा रहियो, इसी में खैर है तेरी। अब एक काम कर, अपने बाप को म्हारे घरां भेज दे, मेरा बाप बात करेगा तेरे बाप ते। मेरा ना है माँ बाप कुछ भी। हैं? फिर कहाँ रहवे तू? दिन में तो न्यू ही घूमती रहूं और रात को किसी के भी घर रुक जाऊं, मुझे कौन मना करे? पूरी, इसका मतलब तो तू। मन्ने सारे दाव पेच सीख रखे। कल चलूंगी मैं तेरे घर, अगर कोई सा भी ओळा सोळा बोला ना, फिर दिखाऊंगी अपने चिलत्तर। मुझे तो तू बस प्यार दिखाती रहियो। अरे पहले कुछ बात तो बनण दे, चल दूर हट। देखे, मैं न्यू कहूँ, छोरी का बाप आवे तो उससे ठीक ठाक बात करिए। हैं? के कह्या? छोरी के बाप को बैठने को कहिए? मका मैं के किसी सुसरे के सींग मारूं हूँ? तू चुपकी धरी रह खाट पे कर्जा मार के। सींग को ना, मैं न्यू कह रही हूँ कि छोरी का बाप तै ठीक ठाक बात करेगा तो कुछ हाथ पल्ले पड़ जाएगा। छोरी का ब्याह करेगा, सामान धंधा कुछ तो देगा। सच कसमी, या तो बात तू सही कह रही। हमें छोरी के बाप को ये दिखाना कि म्हारे जैसा तो अमीर, म्हारे जैसा खानदानी और इज्जतदार इलाके में ढूंढने तै नी मिलने का मुंह लगा के। अरे तू सही कह रहा, म्हारे खानदान में यूं लौंडा जो अच्छा बिक सके, डर के लाला कुछ तो देगा। अरे आ तो जाण दो मुर्गे को, सारे मिलके हलाल करेंगे कर्जा मार के। सतप्रकाश, सतप्रकाश। हैं? आ लिया दिखे है बा मुर्गा। अरे तम एक काम करो, तम तो बैठो यहाँ और मैं ल्याऊं उसे पकड़ के। रै सतरंगी, मेरे सुसरे बैठा, दूसरी खाट बिछा दे ल्याके। मैं गेर रहा हूँ, अकड़े मत ना। आओ जी, आइए। चलिए। राम राम जी। राम राम जी। बैठो जी। म्हारे सुसरे सतबीजड़े, पाणी ले आ जाके, यहाँ बैठ के कर्जा मार के। अरे ल्या रहा हूँ, ल्या रहा हूँ, मगर छत पे ना आवे चढ़ के। जल्दी चला जा। और सुनाओ जी, के हाल चाल है? हाल चाल तो जैसे तुम रखोगे वैसे ही हो जाओगे। देखो जो बात है। अच्छा, नू तो बताओ के लोगे थूक चाट के? हम तो कुछ भी ले लें, तम बताओ थारा के ढंग है, देखो जो बात है। ए, के कह्या? तू म्हारे साथ है तो हम भी तेरे साथ है। म्हारा कौन सा किसी चीज की कमी आ रही कर्जा मार के? अरे सेठ जी, म्हारी बात सुनो, हम नोटों को बिछा के सोवे, हम खानदानी रईस, हमें ऐसा वैसा ना मानिए। हम सारे इलाके को ब्याज पे पैसा देवें और कोई म्हारा नाम लेके बैंक पहुंच जा ना, तो बिना चेक के पैसे मिल जाएं उसे। भला म्हारी का कर सके कोई होड़ मुंह लगा के? तमें एक ऐसी बात बताऊंगा, तम अपने आप समझ जाओगे हम के चीज है कर्जा मार के। बात के है, खोल के बताओ। हैं? के कह्या? कोई गहरी बात बताओ। परले गांव में एक लाला रहवे भिक्कमल कर्जा मार के। अर दिखे, उनने म्हारे पै तै उधार ले लिया जज्जा तै, अर कर्जा पचा नहीं, वो मर गया गम के मारे। हम उस सुसरे का मांगण गए। कुछ ना कुछ गड़बड़ तो है। देखो जो बात है, ये के करना चाह रहे, देखना चाहिए। ऐसे तो म्हारे पतरा कते खिस्से, और म्हारे पैसे मर गए लोग ले लेके, म्हारे सुसरे मुंह लगा के। यूं तो मुझे दिख रहा, देखो जो बात है। अरे तू यहाँ क्यों बैठी? ऊपर जाके चाय बना ले, वहीं आण लग रहे हम। और सुथरी सी साड़ी बांध लिए। जा रही हूँ, साड़ी तो तन्ने ऐसी पश्मीने की ला रखी। अब थारी के मर्जी, थूक चाट के? भैया, म्हारी तो मर्जी ही मर्जी, देखो जो बात है। अरे तुम ऊपर चलो, बाकी की बात वहीं हो जाएगी। आओ। आजा लाली, आजा, मैंने तेरे बापू तै सारी बात कर ली। मेरे बापू तै? ए, मेरे बाप तै? अरे इस बुड्ढे तै, जो यू तेरा बाप बैठा। यू कमीना क्यों होता मेरा बाप? ए, के कह्या, यू तेरा बाप ना? अरे और के, यू मेरा बाप है कर्जा मार के। थारे बाप की तमें पता होगी, मेरा बाप तो यू है ना। अरे लाली, तू तो तो बहुत बेकार है, तू अपने बाप को भी ना पहचानती है। बाप? कौन बाप? किसका बाप? तेरा बाप। जब मेरे कोई माँ ए ना तो बाप कहाँ तै आ गया? अरे तो कौन है यू? मुझे के पता यू कौन है? अरे, यू कौन बैठा रखा तुमने अपना फूफा? मैं बताऊं मैं कौन हूँ? देखो जो बात है। तू बात बात छोड़, सुद्धम सुद्ध बता के बात है? मैं हूँ भिक्कामल का बाप। भिक्कामल? हाँ, भिक्कामल का बाप। अर मझे सारी पोथी पत्री मिलगी। थारे पे किस किस पे कितना कितना कर्जा। मेरा नाम लाला करोड़ीमल यूं ही नहीं है। सब पै तै एक एक कौड़ी मळ मळ के लूंगा। देखो जो बात है। ए, के कह्या, कर्जा लेवां? तुझे दिख रहा म्हारा ढंग कर्जा देणे लायक? तम तो खानदानी रईस हो। इब देखूंगा थारा रईसपणा। अब तो मैं जा रहा हूँ, 2 दिन पीछे आऊंगा अर अपना सारा कर्जा लेके जाऊंगा। नू के मैं छोड़ूं, देखो जो बात है। उई सोच रे लाला करोड़ीमल को। इनसे आखिरी बार पूछ ले, मेरे बस की ना है यहाँ आके बेरे बेरे बेइज्जती करवाणी। परे को मर। भाई, यो भिक्कामल भी पूरा कुत्ता ही लिकड़ा। अपने बापू को छोड़ गया म्हारी छाती पर चढ़ने को। अरे नू तो बताओ, अब के करा जा? ओ भाई, मेरी सुन बात, मैं पैसे के मामले में कमजोर, और तम देखो तमें के करना। अब मैं चलता हूँ, मेरी सिंगारी देख रही है बाट। मैं भी चलूं, म्हारे वाली भी तो बाट देख रही होगी। अरे अब तू ही बता, के करा जा कर्जा मार के? देखियो, मैं कैसी लग रही। देखियो, मैं कैसी लग रही हूँ। ऐसी लग रही जू जू कोई भैंस सिंगार कर रही हो। तेरी तो। अरे मेरी माँ, गलती होगी, मेरा मूड खराब कर दिया करोड़ीमल ने। अना तू तो ऐसी लग रही जू जू कर इंदर की हूर। करोड़ीमल कौन है? भिक्कामल का बाप। तम तो न्यू कह रहे भिक्कामल मर गया। अरे नहीं, भिक्कामल का बाप करोड़ीमल बड़ गया घर में। तेरे बाप का लौंडा मर गया जो घर में बड़न दिया? अरे नहीं, उन्होंने सोची लौंडे का बाप है, जित्ते शेखर का ब्याह होना। जिन्होंने घर में बड़ाया वही झेलेंगे, मैं ना बिगड़न दूं अपना सिंगार। अरे, तू तो न्यू कह रही है मेरे ब्याह को राजी है, अब करवा ली ना इस सिस्टम ने। हैं? के कह्या, बात मत करे ऐसी वैसी। अरे, जब उसका बाप था ही ना, तो वो आगे क्यों नहीं बता सका था? उसके बाप के चक्कर में वो साला करोड़ीमल भी घर में बड़ गया। ऐसा फालतू बात तो बढ़ावे मत। कर्जा तमने लिया, तम ही उतारोगे। परसों को ब्याह करना मुझे, कान खोल के सुन लियो। इतनी तावळ मत ना करे, ठंडा करके खा ले। तेरा तो हो गया ना ब्याह, तुझे क्या जरूरत पड़ी? किसी का हो चाहे ना हो, मुझे दिख रहे ढंग, तम मुझे रंडवाई रखोगे। हैं? के कहा, मुझे रंडवाई रखोगे? देख तेरा सुसरा कैसा लोच रहा। अरे अभी तै लिकड़ गी तेरी उम्र, बापू की मदद करने तै तो गया और मुझे धमका रहा। मेरे तै बड़ा कमीना तो तू है, तेरे पे अपने लौंडे खुशी नहीं देखी जा रही। हैं? के कहा, मुझे शर्म ना आ रही? अरे शर्म तो तुझे आनी चाहिए, अपने बापू को उल्टा बोल रहा कर्जा मार के। शुक्र समझ बता के छोड़ रहा, हिंदी में ना समझा रहा। हैं? के कहा, अपना सिर फोड़ रहा? अरे मर भी जा परा कहीं जाके। बहुत बिचाली मन्ने, इब तमें दोनों को उठा के पिछले जोहड़ में गेर आऊंगा। हैं? हमें दोनों को जोहड़ में गेर आवेगा? ले ये रे मेरा रथ ठा के। क्या करेगा तू, क्या करेगा? अरे सुन तो सही। मैं न्यू कह रहा हूँ। उसे अपने बेटे को समझा ले, और ना साले के हाथ गोड़ तोड़ ही दूंगा। क्यों, के बात हुई, क्यों गरमा रहा है? हैं? के कहा, मेरा बखत खराब आ रहा? मेरा ना बखत उस सुसरे का खराब आ रहा। ऐसा के कर दिया उसने? हैं? के कहा, जड़ दिया मेरा उसने? उस सुसरे की इतनी हिम्मत जो मेरा जड़ दे, जिंदे को धरती में ना गाड़ दूंगा कर्जा मार के। कुछ हुआ भी? हैं? के कहा, कुछ हुआ भी? रै न्यू बूझ के ना हुआ, उस सुसरे ने सारे गाम के सामने मेरी बेइज्जती कर दी। छोरा जवान हो रहा हैगा, उसे प्यार से समझा लो। हैं? के कहा, उसे गले ते लगा लूं, उस साले का गला ना घोट दूं, यो खुट के ही खूड में आवेगा। मुझे न्यू दिख रहा, तू ही छोरे पे कुटता दिखे है। मैं कटूंगा? छोड़ दो ऐसे सुपने देखने माँ बेटा दोनों। हट परे। के खा रही? गोबर खा रही। स्वाद लग रहा? मजा आ रहा। स्वाद लग रहा हो तो एक कटोरी मजे भी ले दे। कर्म जले तेरे, कर्मों को रो रही हूँ। अरे हमारे कर्मों को रो रही, हम तेरे को रो रहे। पहले न्यू बता, तेरी पहली बहू क्यों भागी? अरे गड्ढे मुर्दे ना उखाड़े, उसमें माणस ना लिकड़ते, उसमें लिकड़े भूत। पर उसने ना पूरी बात बता के है। जाके अपने बाप के लौंडे ते पूछ। अरे कौन से लौंडे ते? उसी ते पूछ जिसके होने में थारा बाप मर गया। अच्छा, सतप्रकाश से, उसी सारे ते पूछूंगा मैं आज। अब तमने के कर्जा तारने का ठेका ले रखा है? अपने दोनों भाइयों को पकड़ो और जब तारो कर्जा। अरे मेरा सुसरा कोई सुनता भी हो। उन्हें के जरूरत पड़ी, तम कैड़ा करके पकड़ो और जब देंगे कर्जा। ले तो मैं देख ही आऊं, पहले तो जाऊंगा सतबीजड़े के धोरे और फेर जाऊंगा सुसरे सतरंगी के धोरे। मका सिंगारी बैठी बैठी छाह डकार री, वो तेरा हकला खसम कहाँ गया कर्जा मार के? खांसी ना खुर्रा, सूधा घर में बड़ा आ रहा, अकल बेच के खा गया। हैं, के कहा, छाती पे कुछ अटका आ गया? मका तिरिया मान जा, खूड में ही रह ले, यूं बता दे वो हकला खसम कहाँ गया तेरा कर्जा मार के? वो कोई बालक है जिसे छाती से लगाऊं फिरे जाऊं? फिर रहोगा कहीं गोबर खाता। ए, के कहा, वो तेरे धोरे ना आता? अरे तू कैसी बीरबानी, तेरे पे अपना खसम ही ना थमता कर्जा मार के। मेरे मुंह मत ना लगे, मेरा नाम सिंगारी है। पूरा सिंगार करके तेरे सामने आ गई ना तो तुझे सब कुछ भुला दूंगी। हैं? के कहा, मुझे धूल चटा देगी? मका मान जा, रहन दे। तुझे पता ना इस सतबीजड़े की पहली बीरबानी कैसे भगी थी कर्जा मार के। एक दिन ऐसे ही ओली सोली बोल गई थी जैसे तू बोल रही। इतना बुरा हाल करा उसका, आज लो उल्टी फिर के आई ना कर्जा मार के। मैं ना दाव मानने की। ए, के कहा, तू ना मानने की? एक बात मेरी कान खोल के सुन ले, एड़े में आए पीछे तू तो के तेरी माँ भी मान जागी। अब तो मैं जा रहा, और जब तेरा हकला खसम आ जा ना, घेर में भेज दिए। बात बना रही, देख लूंगा। म्हारे सुसरे की खाट पे पड़ी, नू नी दिखाई दे रहा तेरा खसम आने वाला हो रहा। खड़ी होकर रोटी दे दे मुझे। रोटी ना बनी अभी। के कहा? रोटी ना बनी? तड़की तो अपने यारों को रो रही। दिखे मेरे यारों तक मत पहुंचिए, ना तो अच्छा ना होगा। साली नू फर रही जैसे मैंने तेरे बाप को गाली दे दियो। दिखे बात सुन ले मेरी, मेरे बाप को तो चाहे एक की जगह 10 गाली दे ले, पर मेरे यारों के बारे में कुछ कहा ना, तेरी छाती पाड़ के तेरा खून पी जाऊंगी। तू तो सचमुच यारोबाज है। तेरे ते बड़ी यारोबाज मन्ने अपनी जिंदगी में नहीं देखी, जो अपने यारों के बारे में एक भी बात नहीं सुन सकती। पता चल गई मैं यारोबाज हूँ, फिर क्यों इतना बोल रहा? अब एक काम कर, चुपचाप रोटी गेर दे 10-20, भूख लग रही। जा, पथवारे में तो जाके पहले उपले लिया, जिब ही तो पाऊंगी तेरे टिक्कड़। मैं ना लाने का उपले उपले। और कौन, तेरा बाप लाओगा उपले? जो टिक्कड़ खाने हैं तो उपले लाने ही पड़ेंगे। मेरे बस का ना दोपहरी में जाना। तेरा तो राह बांधना ही पड़ेगा कुछ। जा बांध लिए राह। और भाई सतप्रकाश, क्या हाल है तेरे? देखो जो बात है। हैं? के गया तेरा जब बारात में कर्जा मार के? अरे, मैं तो पूरे इंतजाम से आया हूँ। तेरी चाल, माल, खाल सब देखूंगा। देखो जो बात है। लाला जी, पुच्छ हो जाओ। देख बे सत प्रकाश, मुझे बात को घुमा फिरा के कहने की तो आदत है नहीं। सुद्धम सुद्ध बात सुन ले। जब लो मुझे मेरे पैसे नहीं मिले, मैं इस घर तै डिगूं नहीं। ए, के कहा, मैं थारे तै डरूं नी? न्यू तो हमें पक्का पता, तू बनिया का बच्चा, हमें लेके मरेगा कर्जा मार के। जब तुझे पता है तो माल निकाल फटाफट। हैं? के कहा, नोट गिण फटाफट? पहले हम तीनों भैया सलाह करेंगे, जब देखेंगे के करना कर्जा मार के। तमने अब लो सलाह भी ना करी। हैं? के कहा सलाह? अरे हमारी सलाह तो 6 महीने लो चले कर्जा मार के। देख भाई सत प्रकाश, मैं भी घर तै फ्री हूँ। जिब लो मेरे पीसे नहीं मिले, मैं इस घर तै डिगूं नहीं। चाहे थारी सलाह चलो 6 महीने, चाहे चलो साल भर लो। देखो जो बात है। अरे थारे घरूं मेहमान आया, एक कप चाय को भी नहीं पूछते। देखो जो बात है। हैं? के कहा, चाय पिया दूं? मेरी चालाक दूध तो सच खसमी भी दे सके। अरे यू तो हाथ लगाते ही लात मारे। लाला जी, पुच्छ हो जाओ। मेरा ससुरा 24 घंटे न्यू ही कहता रहे, लाला जी पुच्छ हो जाओ, पुच्छ हो जाओ। अरे जब पीसे मिलेंगे जब ही तो पुच्छ होऊंगा मैं। लाला जी, तुम आराम से बैठो, मैं थारी चाय ला रही हूँ बना के। देखा भाई, भाभी का तो बहुत है, देखो जो बात है। चल बाहर बैठेंगे। लाला जी, पुच्छ हो जाओ। लाला करोड़ीमल, मेरे धोरै ऐसी पुड़िया है, तू तो कूदा कूदा फिरेगा। रै ओ सतबीजड़े, यहाँ आके छाती पे बैठ गया, कर्जे के बारे में भी सोची कुछ? अरे राम खाने, चुपका हो जा, ना साल कच्चो खा जामा मुंह लगा के। अरे लड़ो मत ना, फैसला करो, देखो जो बात है। अरे देखियो, चाय लेण भेजी थी, पता ना कहाँ मर गई। लाला जी, पुच्छ हो जाओ। इस पर निशान लगा दूं, कभी पता ही न चले। अरे, चाय तो यू रखी, यू कहाँ जाके गड़ गई? ले, मैं ही ले जाऊं चाय। हैं? चाय कहाँ गई? बताओ बा, थारा के ढंग है? नहीं तो मैं थारी जमीन को बेच के अपने पीसे पूरे करूँगा। और सुनो मेरी बात, बड़ा भाई है यो, जमीन गिरवी धरी इनने, हमें चाहिए अपनी जमीन। ए, के कहा, हमें कुछ ना चाहिए? हराम के बच्चे, सबसे ज्यादा कर्जा तेरे ब्याह में लिया था। अरे मैंने कही थी। अरे तेरे के चुनचुने से लग गए, मुंह खोल के कह, के कह। हाँ, मुझे ऐसा लगे दवाई वाला कप इस पे ही आगा दिखे। लाला जी, पुच्छ हो जाओ। अरे, या तो पागल होगी भाई। याहू! मुझे ना कह दिए कुछ, वरना बाढ़ दूंगा। सतकसमी, भाग ले। अब तेरा क्या हाल होगा, मैं तो तेरा देवर? देवर हूँ। और लाला जी, तेरी कैसी सेवा करूं? मुझे माफ कर दे। लाला जी, तुझे माफ कर दूं? रसगुल्ले खाएगा? नहीं, दूध पीऊंगा। दूध, दूध पिएगा? चाय पिएगा? रसगुल्ले खाएगा? दूध पीऊंगा। नहीं। लड्डू खाएगा? नहीं, नहीं, नहीं। खा ले थोड़ी सी। तू भी खा ले। ये ले। अरे रुक जा, अरे रुक जा, कहाँ गया मेरा बुड्ढे शेर? छोरे, आजा, आज मैं तुझे बता दूं मैं के चीज हूँ। मझे ना बूझना, मझे बकस। खड़ा हो मर्द के बच्चे। मैं ना मर्द का बच्चा, मैं तो अपने बाप का बच्चा ना हूँ। आज तो बड़े दिनों में समा पे नूर आया है, देख मेरी कातिल नजरों को, तेरे प्यार का सरूर आया है। अर देख, अब के दोनों में से कोई सा भी ओला सोला मत बोल जाइयो। अर जो तम दोनों में तै किसी ने भी जुबान खोली ना, तो तमें बोरी में बंद करके नहर में गेर आऊंगा। हैं? के कह्या, हमें बाहर गेर आवेगा? रे तू हमें बाहर के गेरेगा? म्हारी छाती पे तो ऐसा जम धरा गया, वो तुझे भी बाहर गेर आओगा और हमें भी बाहर गेर आओगा कर्जा बाहर के। किसका बखत खराब आ रहा जो हमें बाहर गेर देगा? बाहर को गया लाला, और डेरा गेर के यहीं पड़ गया। लाली, तू कहीं और राह देख, यहाँ ना 12 बीघे में दाना भी। उसकी इतनी हिम्मत जो म्हारे घरों आके कुछ कर जा, उसे छठी का दूध याद दुआ दूंगी। मेरा नाम भी चिंगारी है, चिंगारी। जो भड़क उठी तो सारे गांव को तबाह कर दूंगी। ए, के कह्या, तो मैं सारों को खुश कर दूंगी? लाली, म्हारी तो तू टाल कर, म्हारा तो तू बस एक काम कर दे, वो जो बनिया है ना, उसकी ढाकरी काट दे किसी ढाल, थारा ब्याह मैं कर दूंगा कर्जा मार के। आ जाण दो उसे, वो तो ऐसा पूंछड़ उठा के भागेगा, जिंदगी में कभी पलट के भी ना देखने का इनको। और लाली, जे ऐसा हो गया ना, तो मेरे पे पीतल का हार है, मैं तुझे उसे चढ़ा दूंगी। मैं पीतल का हार पहरूंगी? तू इसके मुंह क्यों लग रही है? तू अपना काम कर, इसका तो बुढ़ापे में दिमाग खराब हो गया। ए भोलिया, वो लाला आण वाला हो रहा, अब न्यू सोचो तमें करना के। पापा जी, तम चिंता ना मानो, मन्ने सब सोच रखी के करना मुझे। इस हलवे में मन्ने ऐसी दवाई मिला दी कि इसे खा के लाला के ऐसे दस्त लगेंगे कि यहाँ तै और अपने घर लो सड़क सांतरा चला जाएगा। देख्या कितना दिमाग है इसमें, सारे घर के पाप धो देगी यू। इस हलवे को खा के लाला के पेट में एक महीने लो तो बम से ही फूटते रहेंगे। अरे पापा जी, तम कहाँ आ रहे हो? तम आइयो बाद में, जो तुम्हें हलवा खाने के लिए कह दिया तो। अरे यहीं धरा रे, भगले कुत्ते की तरह। अरे बेटा, इनकी नीयत तो शुरू तै ही खराब है, कमीण तो है ही। ए, के कह्या, मैं कमीणा हूँ? घणी मत ना बोल ले, लड़ सरकार मत कर। देखा कैसे छाती पे चढ़ के आ रहा छोरे की, माणस खाणे मुझे खा ले। चिंगारी, तू जल्दी जा, इसकी तो ऐसे कुत्ता खदेड़ी होती रहे। चल, बैठ। लाला जी, खुश हो जाओ। लाला जी, हलवा खा लो। हलवा? इस घर में ठीक ठाक तो हैं या कुछ हो गया? देखो जो बात है। लाला जी, यू हलवा मेरे इस घर में आने की खुशी में है। देख लाली, मैं किसी की खुशी में शामिल नहीं होता। कोई दुख की बात हो तो बता, देखो जो बात है। लाला जी, थारा इस घर में आने का दुख भी है। फेर खा लूंगा, ला, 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 फेर खा लूंगा, फेर खा लूंगा, फेर। देख लाली, तू पहले थोड़ा सा पाणी गरम कर ल्या, फेर खा लूंगा हलवा। क्यों? गरम चीज मेरे दांत में लगे है। पहले पाणी तै गरम करूंगा दांत, फेर खाऊंगा हलवा गरम गरम। देखो जो बात है। अभी लाई लाला जी। लाली, लाला को तो बेवकूफ ही समझ री। तेरे जैसी तो मन्ने पता नहीं कितनी पढ़ा पढ़ा के छोड़ दी। देखो जो बात है। लाला जी, पूछो जाओ। लाला जी, पूछो जाओ। ये लाला जी, हलवा मार रे। अरे मानते ही ना ये, दो प्लेट तो मैं पहले ही खा गया, अब और ले आए। अरे लाला जी, इसे भी खा ल्यो। ओ, गले तक भरा पड़ा, अब और नहीं खाया जा रहा भाई, पर स्वाद बहुत हो रहा। तम खा लो, देखो जो बात है। वैसे तो सतप्रकाश हमें कुछ खुआता नहीं, अरे आज लाला की आड़ में खा लो। मैं न्यू कहूँ, हम तो लाला को खा जांगे। चल तो। बैठ। खा लो, खा लो, खा लो। खाओ, खाओ। और खाओ। सारा खा लो, खा लो, खा लो। खाओ, खाओ, खाओ। ओम, ओम, ओम। अरे, यो हलवा तमने क्यों खा लिया? ओम। अरे, और हो तो और भी ल्या, हम तो उसे भी खा जांगे। हलवा तो बड़ा गजब हो रहा लाला जी। लाला जी, कुछ हो जाओ। के हुया? देखो जो बात है। लाला जी, यो हलवा तो पेट में उछाला सा ले रहा। अरे लाला जी, क्या डंगा गेर रखा है इसमें? म्हारा तो पेट में फूलता जा रहा। हाय, हाय। हाँ, भाग जाओ, भाग जाओ, साले कुबीजो, थारा यू इलाज तो होणा ही था कर्जा मार के। चिंगारी, चल घर को, इस लाला को फेर कदी देखेंगे, तो बहुत तेज है। राम के बिज्जो, मेरा नाम करोड़ीमल यूं ही नहीं है। एक एक पीसा ना मळ मळ के लूंगा। लाला बहुत चालाक आदमी है, मुझे लग रहा है उसकी पोथी खोसनी पड़ेगी। तू कहता भी मारूं देख साले को। हैं? के कह्या, मारूं उसे? रे मेरे सुसरे, जो मारना होता तो उसे मैं ही ना मार देता। तुझे पता नी, जो मर गया ना तो इसे सारे कुणबे को जेल में चक्की पीसनी पड़ेगी कर्जा मार के। अब तू ही बता दे कैसे करे? ए, के कह्या, हम कहीं मरे? रे हम कहीं क्यों मरे? शरत यू तय हुई थी, अक तम तो इसे भगाओगे और हम थारा ब्याह करवावेंगे। अब इसे भगाने की जिम्मेदारी थारी, कर्जा मार के। तू चल मेरी गैल। इब के करेगी? तू चल तो सही। एक काम कर, इसकी खाट को बाहर लिकड़वा ले। मैं ना करूँ उस बिचारे की खाट बाहर। क्यों, ब्याह ना करवाना? ब्याह ना करवाना, अपना तो बाहर मारता बगैर के। निकाल, जल्दी निकाल। गुस्सा मत ना करे, बन गया काम। अरे फटाफट एक काम करो, इसे जला दो कर्जा मार के। और माचिस कहाँ है? तू पहले दे तो सही। ए, पोथी, पोथी तो तेरी ठंडी हुई पड़ी, हम तो इसे गरम कर रहे कर्जा मार के। अरे मेरी पोथी। बस पूछो। हरामजादो, फूक दी ना मेरी पोथी। देख लूंगा तो मैं सारों को, देखो जो बात है। इब के देखेगा लाला जी, इब तो गई भैंस पानी में। तमने भी अगर मन्ने जेल ना भिजवाया ना, तो मेरा भी नाम करोड़ीमल नी। देखो जो बात है। ए, के कह्या, जेल भिजवा देगा? तुझे पता नी, यो कुणबा 420 है, अर यो कुणबा 420 कुछ भी कर सके कर्जा मार के। अर मेरा भी नाम सेठ करोड़ीमल न्यू ही नी है। देखो जो बात है, अर मन्ने भी थारे पै तै एक एक पाई नहीं ली, तो मेरा नाम सेठ करोड़ीमल नी। देखो जो बात है। लेगा तो जब, जब कोई सबूत होगा। ओ लाला, तेरी पोथी में तो आग लग ली, इब के सबूत तेरे धोरे? और अब तो म्हारी जमीन भी उल्टी आ जाएगी कर्जा मार के। अरे या छोरी तो कमाल करगी। कमाल? कमाल तो मैं होण दूंगा जिब तो। देखो जो बात है। अब तम इस लाला जी की बात छोड़ दो, अब तम म्हारे ब्याह की सोचो। अब तो कर्जा भी तार दिया थारा हमने। अरे कह तो तू ठीक रहा बेटे, पर कल को पंडित को बुलवा के और मोहर कटवा के तेरी भी कुछ चीजें कटवा देंगे। मैं बैठाऊंगा तेरा बन्नो, देखो जो बात है। बोल लाला जी, के सबूत है तेरे धोरे? सबूत तो राख होली राख। तुम के सोच रहे, मेरी पोथी जला के तो थारा कर्जा उतर जाएगा? हाँ। थारी जमीन वापस हो जाएगी? हाँ। देखो जो बात है। क्या? अरे जब सांप ही मर गया तो लाठी किसके मारेगा? लाठी मारूंगा थारे सारू के। हैं? जो या पोथी जलाई नी, हाँ। या तो फोटो स्टेट थी। हाँ, फोटो स्टेट। असली वाली तो घरूं धरी, जिसमें थारे गुच्छे लग रहे। देखो जो बात है। देखो जो बात है, इब तो मैं जा रहा हूँ, फेर आऊंगा पूरे दलबल के साथ। मेरा नाम करोड़ीमल ऊं ही नी है, एक एक कौड़ी लूंगा मल मल के। देखो जो बात है, आओ। इब क्या होगा? आओ, चलो। किसका आइडिया था यो? चलो, चलो। चल, यो तो ऐसे ऐसे नाश करे है बारह बट। परे को मर ले। अरे भाई, लाला तो गया, अब तम भी जाओ। आगे का हाल जानना हो तो सोनाटेक का अगला भाग ल्याके उसमें देखो, करोड़ीमल का कर्जा मिलेगा या नहीं मिलेगा, अपनी फौज की साथ लाला के कमाल दिखावेगा, शेखर और चिंगारी मिल पावेंगे या नहीं मिल पावेंगे, या कोई और आफत आवेगी। अर भाई दर्शकों, तमें सबे एक बेर फेर ताऊ भैरे की राम राम कर्जा मार के।